स्वागत बा ए वीडियो में। और आज हम क्लास 10 के जौन भी इम्पोर्टेंट क्वेश्चन आ सकेला ओकरा के आज हमनी के डिस्कस कइल चलल जाओ। ए वीडियो के शुरुआत कइल जाओ। तो हमनी के सबसे पहले जानल जाओ संत पलटू दास के बारे में, जौन की साधु भाई हमनी के लिखले बन, जौन की एगो पद ह, चाहे एकरा के हमनी कविता भी कह सकनी जाए। इनकर जन्म के बात कइल जाओ तो 1780 में भइल है। ठीक बा। इनकर जन्म से रिलेटेड जौन बाटे ज़्यादा जानकारी नहीं खे, तो जौन भी विशेषज्ञ बा एकरा पर जितना लोग शोध कइले बा इनकर जन्म पे कि माने कब हो सकेला, तो ओकरा अनुसार हम बताओ तनी कि इनकर जन्म भइल है 1780 में। अगर तू चाहत रह नहीं भी लिखे के तो के नहीं भी लिख सकेला। स्थान के बात कइल जाओ नग जलालपुर बा। हमनी किताब में खाली देले बा जलालपुर, ठीक बा, लेकिन पूरा नाम हम देखनी तो नग जलालपुर भी देले बा। अगर ऑब्जेक्टिव क्वेश्चन में आ सकेला कि जन्म स्थान कहाँ बा तो जलालपुर पर हमनी के टिक कर लीजिए। फिलहाल हमने के देखा जाए जन्म स्थान के बारे में तो फैजाबाद में जौन की जलालपुर पड़ेला और ई उत्तर प्रदेश में बा। परिवार यानी परिवार के होला घर के मालिक कांदू बनिया रहन, माने इनके परिवार में भले इनकर पिताजी के नाम का रहे कांदू बनिया। इनकर गुरुजी के बात कइल जाओ, यानी जब कोनो व्यक्ति संत बनल चाहेला और अपन संत जीवन के पालन करे खातिर उ गुरु चुनेला, तो गुरुजी का करलन शिक्षा देवे से पहले दीक्षा देवेलन। ठीक बा। तो ई जौन दीक्षा दिहल गइल बा बाबा जानकी दास द्वारा दिहल गइल बा के करे के संत पलटू दास के। और संत पलटू दास के से प्रभावित रही कबीर दास से। ई का कइले बानी अपना पद में, ये अपना पद में सामाजिक विकृति पर खाटा खोटा सुनौले बानी। और अगर इनकर मृत्यु के बात कइल जाओ तो इनकर मृत्यु जौन भइल रहे ई बहुत विवादित रहे। विवादित कहे का मतलब कि इनकर मृत्यु 1831 में भइल रहे अयोध्या उत्तर प्रदेश में। काहे विवादित बा, काहे से कि इनका के जिंदा जला दिहल गइल रहे। ओइजा के कुछ ढोंगी संत रहे लोग इनकर प्रसिद्धि देख के इनका के जिंदा जला देले रहे। एजा हम मेंशनो कइले बानी कि नोट में कि उनकर जन्म और तिथि और स्थान के बारे में सही जानकारी उपलब्ध नहीं खे। ई एगो अनुमानत जौन बाटे विशेषज्ञ लोग द्वारा दिहल गइल बाटे। ठीक बा। वही चीज के एजा नीचे लिखल बा कि संत पलटू दास के जीवन के बारे में कोनो विशेष जानकारी नहीं खे। उपलब्ध तथ्यन के आधार पर कहल जा सकेला कि यहाँ के जन्म जन भइल है कहाँ भइल है, फैजाबाद जिला के जलालपुर गाँव में भइल है। और यहाँ के पिता के नाम कांदू बनिया रहे। यहाँ के गुरु के नाम बाटे जानकी दास। और बाबा पलटू दास जौन रही उ कहवा ज्यादा समय बितैले रही अयोध्या में। यहाँ के प्रभावित के करा से रही कबीर दास से। और कबीरे दास लेखा ई का करत रहन समाज में जौन विकृति रहे, विकृति कहे का मतलब बुराई रहेला जौन लिंग जाति आधार पर रहेला, एकरा पर खारा खोटा सुनावत रहलन अपना पद के माध्यम से। और इनकर जौन रचना बा ओकरा में कुंडलियन जौन होखेला, कुंडलिन के बारे में एकर संख्या अधिक बाटे। तो इनकर निधन के बारे में हम बतइबे कइने कि अयोध्या में कुछ साधु लोग इनका ख्याति और उपदेश से चिढ़ गइल रहे लोग और इनका के जियत जरा देहल रहे लोग। ओकरा बाद लिखल बा कि ई कहाँ देखल गइल रहन, जगन्नाथ जी में देखल गइल रहन और ओकरा बाद ई अनंत काल में समा गइलन। तो ये हमनी के हो गइल परिचय के एकरा बारे में संत पलटू दास के बारे में। अगला हमनी के परिचय देखल जाई संत शिव नारायण के बारे में। तो संत शिव नारायण हमनी के पाठ में का लिखल बा, विषय वासना छूटत न मन से नाहक नर वैराग्य धरो, ई वाला पाठ बा। और सुन सुन रे कहल मन मोर, ई दूगो इनकर बाटे पद जौना के हमनी के कविता भी कह सकिन जा। जन्म के बारे में बात कइल जाओ तो 1773 में भइल है। कहाँ भइल है? चंद्रवार गाजीपुर में बाटे जौन की उत्तर प्रदेश में पड़ेला। शासन काल के बात कइल जाओ माने ओघर की ओइजा के राजा रहे, तो ओइजा नरौनी बाघलान जौन रहन उ राजा रहन। और इनकर गुरु माने जगह से दीक्षा लेले रही उ दुखहरण जी रहन। भक्ति साहित्य में इनकर महत्वपूर्ण स्थान बा। भक्ति और त्याग के संदेश दिले बन अपना पद में ब्रह्म जीव माया के चिंतन कइले बन। और सामाजिक असमानता यानी कि समाज में जौन भी बुराई बाटे, छोट नीच जात ऊंच जात धर्म और ई सब जौन बाटे धार्मिक विकृतियन के खिलाफ जौन बाटे ई बात बतैले बन अपना पदन के माध्यम से। और ओकरे पर इहो खरा खोटा सुनावत रहलन। ई केकरा से प्रभावित रहलन? कबीर दास और पलटू दास से प्रभावित रहलन। दलित लोग कहे का मतलब जे नीच जाति के रहत रहे ओकरा लोग और उपेक्षित लोग यानी जौना के समाज अलग छाट देवेला जेकरा के कुजात कहेला, ओकरा बीच बहुत लोकप्रिय भइल। इनकर अनुयायी कहे का मतलब इनका के जे फॉलो करत रहे, इनकर बात पे जे चलत रहे उ का कइले रहे शिव नारायणी संप्रदाय के स्थापना कइले रहे। उहे चीज लिख कइल बा कि भक्ति साहित्य के इतिहास में संत शिव नारायण के 12 महत्वपूर्ण स्थान बाटे। यहाँ के रचना में ब्रह्म जीव आ माया के तात्विक चिंतन प्रस्तुत कइल गइल बा। उत्तर प्रदेश के गाजीपुर में जिला अंतर्गत जौन की चंद्रवार नाम के गांव बाटे। और ओघर के राजा रहन नरौनी बाघराम। उनके समय में
1773 में इनकर जन्म भइल रहे, ई बात कहल गइल बा। ओकरा बाद लिखल गइल बा कि शिव नारायण जी बचपने से सामाजिक विषमता और धार्मिक विकृति के प्रति इनकर आक्रोश रहे। इनका भीतर बहुत ए चीज़ के खातिर बहुत खीस रहे, ठीक बा। जौन समाज में असमानता रहत रहे और धर्म के असमानता बाटे, अलग-अलग बटल बा समाज, ओकरा प्रति इनकरा खीस रहे, ठीक बा। और इहाँ के भीतर ब्रह्म दर्शन के उत्कट लालसा रहे। ओ घड़ी के चर्चित संत रहन के संत दुख हरण, जेकरा से दीक्षा लेले रहन। साधना बल पर और ब्रह्म जीव माया के विशद विवेचन कइलन, मनो करे पर बात विचार इनकर रहत रहे, ठीक बा। इहाँ के पदन में भक्ति आ वैराग्य दोनों के सम्यक विवेचन कइल गइल बा, यानी भक्ति और वैराग्य के बात कइल गइल बाटे, ठीक बा। और कबीरदास, पलटूदास आदि संतन से ही प्रभावित रहल। समाज में दलित लोग और उपेक्षित लोग के बीच में काफ़ी लोकप्रिय रहन। और इनकर अनुयायी लोग का करे रहे, संप्रदाय चले रहे लोग, जौना के नाम रहे शिव नारायणी संप्रदाय। यहाँ के अनुयायी लोग का करे रहे लोग, इनकर सिद्धांत के प्रचार प्रसार के रहे लोग। और आजो ए संप्रदाय के लाखों शिष्य वहाँ के पद के का करेला, भक्तिभाव से गावेला। तो ये हो गई हमन के केकर बारे में, संत शिव नारायण के बारे में। हमन के क्वेश्चन में ई भी आ सकेला कि कौनो कविता के वर्णन कर। यही से हम विषय वासना छूटत न मन से और सुन ले मन कहल मोल जौन बाटे पद संत शिव नारायण द्वारा लिखल गइल बा। तो एकरे हम वर्णन कइले बानी, यानी एकरे भाव स्पष्ट कइले बानी। अगर देले रहे ई पंक्ति कि विषय वासना छूटत न मन, नाहक नर वैराग धरो, तो अगर ई सब पंक्ति देले बा, हमनी कोनो भी कविता के भाव स्पष्ट कइल जाला, शुरुआत कैसे कइल जाला ई बता देतनी। तू लिख सकेला कि प्रस्तुत पंक्ति हमनी के पाठ्य पुस्तक से लिहल गइल बा, जौन की संत शिव नारायण द्वारा लिखल गइल बा। अगर पंक्ति नइखे देले और डायरेक्ट क्वेश्चन पूछले बा कि कोनो कविता के चाहे कोनो पद के तू भाव व्यक्त कर, अपना से ऐसे लिखब कि हमनी के पाठ्य पुस्तक पान फूल में विषय वासना छूटत न मन से, जौना के कवि बाणे चाहे जौना के लेखक बाणे संत शिव नारायण, इनकर पहला पद के हम व्याख्या करे जा रहल बानी। ए पद में कहल गइल बा कि जबले हमनी के मन से विषय वासना रही, हमनी के मन में विषय वासना जौन रही, तबले हमनी के वैराग्य ना लेवे के चाही। विषय वासना के मतलब का होला, ऐसन चीज़ जौन हमनी के इंद्रियन के प्रभावित करेला, ठीक बा। जैसे सुंदर केहू के रूप होखेला तो हमनी के इंद्रियन के प्रभावित कर देवेला, लजीज खाना होला तो हमनी के जीभ के प्रभावित कर देवेला, गंध हो गई बढ़िया तो ओकरा के प्रति लालसा जौन होला, ओकरा के प्रति आकर्षण जब हो जाला, तो जबले हमनी के का कइल जाई, ए चीज़ पर काबू न करी, यानी ए चीज़ के प्रति हमनी के वासना बा, आकर्षण बा, तब तक हमनी के वैराग्य के मार्ग पर चलल घातक हुई, माने हमनी के चलल उचित नइखे। और ओकरा बाद लिखल जा कि काहे से कि चाहे काहे कि हमनी के त्याग तब झूठा यानी कि नकली होई, ठीक बा। ओ घड़ी हमनी के त्याग का हो जाई, झूठा चाहे नकली होई। काहे से कि अगर हम मन में राम राम कहतनी और फिर हमारा दुनियादारी से मतलब बा, मोह माया से मतलब बा, तो हम राम के कैसे होखम, ठीक बा। तो इहे कहे के मतलब बा कि हमनी के त्याग तब का हो जाई, झूठा हो जाई चाहे नकली हो जाई। मतलब हमनी के मन अबहियो भीतर से इच्छा में बांधल रही। प्राण घातक कैसे हो सकेला, उदाहरण में देखावल गइल बा। जैसे कि हमनी के पढ़ली नु किताब, तो ओकरा में जैसे कि स्वाद के लालच में मछली वंशी में फंस के अपन प्राण गवा दिले बिया, और हिरन मधुर गान सुन के फिर बहेलिया द्वारा मारल जाता, और फतिंगा जौन होखेला उ नयन सुख खातिर का होखेला, दिया में जल जाता। और इहे हाल भंवरा के सुगंधी के लालच में हो गइल बाटे। तो यही से पहले मन के इच्छा से मुक्त करे के चाही और फिर सच्चा मन से त्याग की ओर बढ़े के चाही। तो हमनी के संत शिव नारायण द्वारा जौन लिखल गइल पहला पद बा, ओकर अर्थ इहे होई। हमनी के ए पाठ में दूगो पद बाटे। कौन कौन बाटे पद, एगो विषय वासना छूटत न मन से बाटे, आ एगो सुन ले मन कहल मोल बा। अगर ए दोनों पदन में से हमनी के कोनो एकहू पद के व्याख्या कर दी जा तो उ काफी बाटे ओ क्वेश्चन खातिर। ई 5 नंबर के क्वेश्चन पूछेला, ठीक बा। दूसरा नंबर हम देख लिहल जाओ कि सुन ले मन कहल मोल बा। एकरा में हमनी के कैसे पद के व्याख्या कइल जाई, शुरुआत ऐसे कइल जाई। हमनी के पाठ्य पुस्तक पान फूल भाग 2 में संत शिव नारायण द्वारा लिखल दूसरका पद सुन रे मन कहल मोर बा, जौना में शिव नारायण जी अपना चंचल मन के चेतावत ई कहत बानी कि माया मोह भ्रम के भयावह नदी बह रहल बा, जौना में आशा के लहर झकझोरता, काल आ करम नजदीके बा। ऐसे जग के जंजाल में भुला के अबेर मत कर, अपन रास्ता चेत, ठीक बा। मने एजा सावधान कइले बावन ई कि तू दुनिया के माया मोह माया में का होखा मत पड़, अपन रास्ता चेतल। अभी तारे भगवान के पावे के बाद जौन मंजिल, ओकरा के अभी तू चेतल। कैसे कि जब बुढ़ापा रूपी सांझ अनहरिया घेर ली, माने जब बुढ़ापा जब आ जाए, यानी सांझ के अनहरिया जब हो जाए,
तब ए भव सागर से पार ना कर पाइबे। और हमार बात मान के घरे चल नहीं तो पछतैब। घरे चले कहे के मतलब बा कि हमन बात मान के भक्ति मार्ग में चल, जहाँ हमन के भगवान बाणे ओकरा में चल ना तो पछतैब। तो कहे के मतलब इहो बा कि ओइजे अपन जोग बाटे, ओइजे अपन देश बा और उहवे सब संत लोग अपना अपना घर के वास करता। ठीक बा, तू अनकर आज का कइले बाड़। शिव नारायण जी विचार के कहतानी कि अपना घर पहुँच के असंख्य सखियन के साथ धमारू गाव और ए पद में अंतर्मुखी साधना पर बल दिहल गइल बा, यानी भीतरी मन के जौन साधना बाटे ओकरा पर बल दिहल गइल बा। तो ये हमन के दूसरा का पद रहे संत शिव नारायण के। अगर तहारा एकर वर्णन नहीं के करे के तो हम एगो और दे तनी, उहो बरखा आई जौन पाठ बा सत्यनारायण लाल द्वारा लिखल, जौन के हमन के 8वां पाठ। तो एकरो के हमन के कविता के कर सकनी जा। हमन के पाठ्य पुस्तक पान फूल भाग 2 से जौना के लेखक सत्यनारायण लाल बाणे। ओकरा बाद लिखल एक कविता में कवि बरखा के माध्यम से समाज के वर्तमान हालत पर टिप्पणी कर रहल बाड़न आ बेहतर समाज की कामना करत बाड़न। उ निम्नलिखित बिंदु पर प्रकाश डालत बाड़न। ओकरा बाद का लिखब, बरखा जहाँ धरती के भाग्य जगा देवेला और जानवर के पियास बुझावेला, उहे एगो टूटल फूटल झोपड़ी में अकेले महिला घबराइल बिया, काहे कि ओकर पति विदेश में बा और ओकरा गोदी में लुकाइल बच्चा बीमार बा। ठीक बा, कवि कहत बावन कि बरखा सबका खातिर आनंददायक होके के चाहिए, ई ना कि केहू के दुख होके और केहू के सुख होके। यानी कहे के मतलब ई बा कि गरीब बिना कौनो संकोच के बरखा पर खुश महसूस करे, ई जौन बादल बाटे ई परेशानी के कारण ना बन जाए। ओकरा बाद भाव स्पष्ट ई बा कि बरसात के मौसम में अमीर लोग का करेला, पिकनिक के मजा लेवेला, जबकि रोज मजदूरी करे वाला मजदूर काम छोड़ देवेलन, काहे से कि बरखा हो जाला तो बरखा की तो काम मिली ना। कवि एक कविता के माध्यम से ए भेद के दूर कइल चाहत बन। हमनी के देखम जाता ई पता चली कि केहू खुश बा तो का बा, केहू डेरा गइल बा। कवि ऐसन बरखा चाहतन जौन अमीर गरीब सबके जिंदगी के जिंदा कर देवे, टीला गाढ़ा सब भर देवे, सगरी जानवर भेदभाव खत्म कर देवे, यानी कि सगरी जानवर के भेदभाव भुला के बरखा के मजा लेवे। कवि के मानना बा कि ऐसन बरखा आवे जौना से सांप मोर सब संगे कजरी गाई माने ओकर मौज मनाई, बरखा के मजा ली। कविता में बरखा के माध्यम से कवि एगो न्यायपूर्ण गैर भेदभाव, यानी जहाँ भेदभाव ना होखे, जहाँ न्याय होखे, सुंदर समाज के कल्पना करत बाड़े। एकर मेन भाव जौन बा इहे बाटे और है जौन शुरू में लिखल गइल बाटे इहे एकर मेन भाव बाटे। ई रहल हमनी के अध्याय 8, उहो बरखाई सत्यनारायण लाल द्वारा लिखल। तो अब की हमनी के देखल जाओ अध्याय 4। अध्याय 4 बायन बाटे हमनी के, जौन की एगो कहानी है और ई विशुद्धानंद जी द्वारा लिखल गइल बा। हमनी के एग्जाम में क्वेश्चन आ सकेला कि कोनो कहानी के समीक्षा कर। समीक्षा करे के मतलब होला रिव्यू कइल, जैसे मोबाइल के रिव्यू होखेला नु कि एकर 50 MP के कैमरा बा, 26 MP के फ्रंट कैमरा बा, एकर लुकिंग बड़ा बढ़िया बा, एकर टच बड़ा बढ़िया बा, ई गेमिंग फोन ह। तो ऐसे समीक्षा कइल जाला, यानी ओकर रिव्यू दिहल जाला। इस प्रकार से तू एक कहानी के रिव्यू द। तो चली जा हमनी के समीक्षा कइल जाओ। तो हमनी के समीक्षा करे के आ जाई तो कैसे लिखम जा कि एमे लिखल बा विश्वधानंद, लेकिन हमनी के का लिखे बा विशुद्धानंद के कहानी बायन के शीर्षक में ही कहानी के सार बा। एजा हम शीर्षक के बोल्ड कइले बानी, काहे तू ओजा करिया पेन के यूज कर सकेला, चाहे ओकरा के अंडरलाइन कर सकेला, काहे से कि ई एगो मेन चीज के पॉइंट करता। ठीक बा, तो हमनी के का लिखल जी कि विशुद्धानंद जी के कहानी बायन के शीर्षक में ही कहानी के सार बा। सार मतलब पूरा कहानी वही में समाहित बा। ठीक बा, ओकर निचोड़ बा। यहाँ बायन एक और शादी के मिठाई के टोकरी के प्रतिनिधित्व करता, यानी एक तरफ से जौन शादी ब्याह में टोकरी मिलेला, ओड़िया मिलेला, जौन की गांव-गांव में बटाला, जौन भी मिठाई आई रहेला शादी ब्याह में ओकर प्रतिनिधित्व करता, माने ओकरा के बतावता तो जौन की बांटल जाला। लेकिन ए जो देखल जाओ कि यहाँ HIV जैसन घातक बीमारी भी बायन के रूप में बा, यानी में जौन HIV जौन की एड्स कहाला, एह घातक बीमारी के भी रूप के कोना के रूप में दिले बन कवि बायन के रूप में दिले बन। एह तरह से कहानी के सार खुद शीर्षक में का भइल बा छिपल बाटे और ई पाठक खातिर बहुते आकर्षक बा, पाठक ने पढ़े वाला खातिर बहुत बढ़िया बा, आकर्षक बा, ओकरा के खींचेला कहानी में। एकर कथानक के बारे में बात कइल जाओ। जना जना के हम बोल्ड कइले बानी ओकरा के तू अंडरलाइन चाहे ब्लैक पेन से लिख दी है। पात्र जीतन के कैरियर के ऊंचाई के बारे में बात कइल गइल बा। कथानक का होला, पूरा कहानी में का बात बाटे ओकरे के कहल जाला। ठीक बा, जैसे कि
पात्र जीतन जौन बा ओकर कैरियर के ऊंचाई बाटे एक कथा में और HIV संक्रमण से एकर कैसे गिर गइल बाटे कैरियर ई बतावता। और ओकर पत्नी कैसे सुंदर बिया, कितना आकर्षक बिया, जौन की झुरा गइल बिया और जिंदगी के दुख भरल कहानी के पेश कइल गइल बा एकरा में। ठीक बा। एकरा अलावा ग्रामीण समाज के ओरिजिनल चित्रण भी बा। ठीक बा। और ई रोचक कथानक पाठक के व्यस्त राखता एकरा में। ठीक बा। यानी जब तक कथानक रोचक ना रही तब तक पाठक यानी पढ़े वाला व्यक्ति व्यस्त ना रही, ओकरा में डूबल ना रही। ठीक बा। तो यही से एकर कथानक का बाटे बहुत रोचक बाटे। संवाद मने होला कहानी के पात्रन के बातचीत, यानी कहानी में जौन बातचीत होखेला ओकरा के संवाद कहल जाला। तो संवाद का बाटे एकरा में सरल बाटे, माने आसान बाटे, साफ और बेहद प्रभावी बाटे। सुगिया पर लइकन के माध्यम से छोड़ल गइल टोन, सुगिया के ओहनी के दिहल जवाब, बायन, बखरा आदि बोलचाल जौन शब्द बा, जौन बोलचाल बाटे उ देहाती शब्द बा। ठीक बा। बोलचाल के शब्द के प्रयोग जौन बाटे उ स्थानीय करता, भाषा के स्थानीय माने ओकरा के देहात टाइप के करता। ठीक बा। डॉक्टर और सुगिया के बीच के संवाद जौन बाटे उहो बहुत बढ़िया बाटे, उत्कृष्ट बाटे। और संवादन में पात्रन के मनोदशा बढ़िया से पता चलत बा, यानी बातचीत में जौन पात्र बतियावता ओकर मन की का दशा बा, उ मन से का कहल चाहता उ बात कह के ओकरो बहुत बढ़िया से पता चलता। जौना में सुगिया के भावनात्मक प्रतिक्रिया पाठक पर गहिरा असर डालत बाटे। और एकरा बाद लिखल जी कि मुख्य पात्र सुगिया आ जीतन के चरित्र चित्रण बहुते रोचक तरीका से कइल गइल बा। गांव के सबसे सुंदर आ मस्ती करे वाली लड़की सुगिया अपना पति के बीमारी के चलते कैसे कमल के फूल नियन मुरझा जातिया, आ कैसे ओकर पति अपना सगरी विशेषता यानी कैसे उ गायकी करत रहे, ओकर जौन ड्राइवरी रहे कितना बढ़िया रहे और कितना उ हट्टा कट्ठा नौजवान रहे, ई सब विशेषता जौन बाटे उससे उ अपन अलग हो जाताटे आ ओकर पूरा जिंदगी करिया हो जाता, यानी पूरा जिंदगी में अन्हार हो जाताटे। ई बहुते रोचक बा और प्रभावी ढंग से देखावल गइल बाटे। सब पात्रन के इतना बढ़िया से बतावल गइल बा कि पाठक ओह पात्रन के परिचित माने लागेला। जगह, समय आ परिवेश के चित्रण इतना जीवंत बा कि पाठक ओह गांव में अपने आप के महसूस होखे लागेला। ठीक बा। जब पाठक पढ़ता यानी पढ़े वाला जौन व्यक्ति बा ओकरा के अपने के ओकरा में महसूस करता कि ना हम वो गांव में बानी और सामने सब दृश्य से देखतानी। भोजपुरिया ग्रामीण क्षेत्र पर आधारित बाटे ई जौन पाठ बाटे हमनी के, और भोजपुरी समाज, रीति रिवाज, बोलचाल ई सब जौन बाटे सरल चित्रण कइल गइल बा, एकरा के और प्रभावशाली बनावताटे। ओकरा बाद हमनी के लेखक के भाषा शैली देखल जाई तो लेखक अपना भाषा शैली माने लिखे के तरीका होखेला जवन ओकरा के बात कइल जाओ तो स्थानीय बोलचाल आ भोजपुरी शब्दावली के बहुते बढ़िया प्रयोग कइले बाड़न। ठीक बा। जैसे बायन, बखरा, चबास, करेजा, तेतर, हिक, चाभी, फगुआ ई सब जौन बाटे शब्द ई सब भोजपुरी के शब्द बा और स्थानीय भाषा के शब्द बा, लोकल भाषा के शब्द बा। तो इहे सब के प्रयोग कइले बाड़न लेखक। बोलचाल के भाषा प्रयोग कइला से का भइल बा, कहानी और प्रभाविक और रोचक हो गइल बाटे। जटिल वाक्य के प्रयोग कतही नहीं एकरा में। एकर भाषा शैली जौन बा कहानी के ऋण बा। ऋण कहे के मतलब एकरे पर कहानी पूरा टिकल बा, एकर भाषा शैली पर कहानी टिकल बा। अगर कहानी के मकसद के बारे में बात कइल जाओ तो एक कहानी के मकसद एड्स के प्रति जागरूकता फैलावल बाटे ताकि एक खतरनाक बीमारी के रोकथाम हो सके आ सुरक्षित यौन व्यवहार आ जागरूकता के महत्व के रेखांकित कइल जाए। लेखक एकरा में अपना उद्देश्य में एकदम सफल हो गइल बा। एक कहानी के माध्यम से लेखक एड्स के प्रति जागरूकता फैलावे में सफल बाटे। ई भी क्वेश्चन आ सकेला कि एड्स का ह, तो एक बार जाके यूट्यूब पे सर्च भी कर सकेला कि एड्स का ह, ओकरा बारे में लिख सकेला। ठीक बा। कहानी के शुरुआत आ अंत दोनों इतना प्रभावी बा कि पाठक के यानी पढ़े वाला के कहानी के बीच में छोड़े के मन ना करे। कहानी के शुरुआत बहुत आकर्षक तरीका से होता आ जीतन के सफलता के लेके सुगिया जीतन के बियाह एड्स रोग तक पहुंचल गइल बा। लेखक अकेले बने एक कहानी के अंत के दुखद, भावनात्मक और जागरूकता से भरल बना देले बने। एड्स के प्रति जागरूकता बाटे और दुखद ऐसे बाकी अंत में सुगिया जौन बिया पुका फाड़ के रोए लागल बिया। ठीक बा। भावनात्मक भी बा, काहे से कि केहू रोई तो आदमी इमोशनल हो जाई, तो ई भावनात्मक भी हो जाता। तो अगर हमने के निष्कर्ष माने पूरा जितना हमने अभी बात बतनी, अगर निष्कर्ष के बात कइल जाओ, अंत में कंक्लूजन ओकरा कहल जाला, एकर बात कइल जाओ तो कहानी में HIV यानी एड्स के खतरा के देखावल गइल बा। सुगिया जीतन के बियाह के बाद ड्राइवर बनला के बाद बाहर रहता जीतन, ओकरा से का भइल बा HIV से संक्रमित हो जाता
जीतन और कहानी में ग्रामीण समाज, बियाह के देहाती वातावरण आ HIV के असर के झलक बाटे। में जौन पात्र बड़ा सन ओकनी के चरित्र चित्रण, भाषा आ समय स्थान के चित्रण जौन बाटे उ प्रभावी बाटे, प्रभावशाली बाटे। ए कहानी के अंतिम उद्देश्य इहे बाटे कि एड्स के प्रति जागरूकता फैलावे के बाद जवना में विशुद्धानंद सफल बाड़े। विशुद्धानंद माने लेखक सफल बाड़े। तो ई रहल हमनी के अध्याय 4 जौन की बैन रहे और कहानी रहे विशुद्धानंद जी द्वारा लिखल। तो एकर हमनी के समीक्षा कइनी जाए। तो अगर तू चाहत रहे एकरा के लिखे के तो एकरो के लिख सकेला, अगर नइखा चाहत हम दूसरो बता देतनी लिखे खातिर। हमनी के पाठ में एगो और कहानी बाटे जौन की कौनो लेखक द्वारा नइखे लिखल गइल, एकरा के तैयार करावल गइल बा हमनी के पढ़े खातिर। तो एकरा के हमनी के देख लिहल जाओ। अध्याय 14 कबड्डी एकर नाम बा। ई एगो कहानी ह और एकर हमनी के का करम जा, समीक्षा करम जा। तो कबड्डी शीर्षक बहुते साफ सुथरा बा, छोट आ आकर्षक बा। ई कहानी सीखे के केंद्रीय विषय यानी कबड्डी के संकेत मिलता। यानी कबड्डी एकर नाम में बता दी, पहले ही पढ़ी तो समझ जाई कि हाँ ई कबड्डी के बारे में एकरा में बात हुई। ई एगो बढ़िया शीर्षक बाटे और जौन की हमेशा पाठक के ध्यान अपना ओर खींचे में सक्षम होखेला। काहे कोनो कहानी के अगर शीर्षक बढ़िया होखी तब पाठक ओकरा के बहुत बढ़िया से पढ़ी। और जौन ई कबड्डी शीर्षक बा, ई शीर्षक ए काम में सफल बाटे। एजा एक लिखा गइल बा, एजा ए रही। एकरा में कहानी के कथानक जौन बाटे बहुत सरल आ रोचक बाटे। एमे विद्यालय में शिक्षाप्रद फिल्म देखावे के योजना में लगान फिल्म चलत बा। शिक्षाप्रद फिल्म का एक मतलब ऐसन फिल्म जौना से आदमी कुछ सीख लेबे। तो एमे लगान फिल्म चलत बाटे, ठीक बा। और लइकन के एजा लाइकन लिखा गइल बा। लइकन के कबड्डी आ क्रिकेट के समानता जाने के मन कइले बा आ उ लोग अपना गुरु जी से कबड्डी के बारे में पूछत बाड़े। एकरा बाद गुरुजी का कइले बाड़न, कबड्डी के नियम और इतिहास के बारे में बतौले बाड़न, जौना से पाठक में जिज्ञासा कायम बाटे। पाठक के जिज्ञासा कायम रखे में ई कथानक का बाटे, सफल बाटे। कहानी में संवाद जौन बाटे सरल बाटे, साफ बा आ प्रासंगिक बा, प्रसंग के अनुसार बाटे। लइकन आ शिक्षक के बीच जौन बातचीत बा बिल्कुल असली लाग रहल बा और बिल्कुल आसान भोजपुरी भाषा के प्रयोग कइल गइल बा। एह से पाठक के कौनो दिक्कत एकरा में नइखे पढ़े खातिर। एह कहानी के अगर भाषा शैली के बात कइल जाओ तो सरल बाटे, यानी आसान बा, सहज माने उहे आसान बा आ बहुत बढ़िया बा। एजा बहुत बढ़िया यानी भाषा शैली जौन बाटे का बाटे, सरल बा, आसान बा और बहुत बढ़िया बाटे। लेखक मुहावरा आ सरल शब्दन के प्रयोग कइले बाड़न जौन का करता पाठक के कहानी के ओर अउरी आकर्षित करताटे। कहानी के मुख्य पात्र में बात कइल जाओ तो लइका शिक्षक बाड़े लोग। ई पात्र का बाड़न कहानी में उचित लागत बाड़े। लइकन के आतुरता और जिज्ञासा के चित्रण आ गुरुजी के समझावे के क्षमता कहानी में जीवंत बना देत बा। यानी गुरुजी समझैले बावन और लइका के आतुरता माने कितना उत्साह से पूछत औसन ओकनी के मन में जौन सवाल उठता। तो ई सब जौन एकरा में पात्र के चित्रण बाटे एह कहानी के जीवंत बना देता। एकर माहौल के बारे में बात कइल जाओ तो स्कूल के बाटे जौन की कहानी खातिर बिल्कुल उपयुक्त बा। काहे से कि शिक्षक और स्टूडेंट में ज़्यादातर स्कूले में बात होखेला। तो एही से ई एगो माहौल जौन चुनल गइल बा स्कूल के, ई बहुत बढ़िया बा। आ कक्षा के माहौल बाटे जौन की सुंदर वर्णन बाटे एकर, ठीक बा। जैसे कि लइकन के फिल्म देखावल जा रहल बा, फिर उ लोग गुरु से सवाल पूछ रहल बा, गुरु खड़ा होके ओकरा के समझावत बाड़े वगैरह। ई सब जौन दृश्य बा स्कूल के कक्षा के माहौल के जीवंत बना देत बा। पाठक के कल्पना में सहजता से ओह दुनिया में ले जाला। पाठक कहे के मतलब जौन पढ़े वाला बा उ बहुत आराम से ओकरा में खो जाता, ओकरा के अपने आप में कल्पना कर सकेला, ओकरा के यानी सोच लेता कि हाँ ऐसे होता। उ सब जौन चित्र बा ओकरा दिमाग में बनल चल जाता। और ई एगो बढ़िया शिक्षाप्रद कहानी बतावता। एकरा में कबड्डी के शिक्षा दिहल जा रहल बा, तो ई एगो शिक्षाप्रद कहानी बाटे। कहानी के मुख्य उद्देश्य इहे बा कि कबड्डी जैसन मशहूर भारतीय खेल के बारे में जानकारी दिहल बाटे। ई 100% ई अपन जौन शैक्षिक उद्देश्य बा यानी जौन बतावे के चाहता कहानी पूरा सफल बाटे। कहानी के शुरुआत में का भइल बा, लइकन के एगो ऐसन फिल्म दिखावल गइल बा जौन ओह लइकन के जिज्ञासा जगावता। और अंत में शिक्षक लोग लइकन से कबड्डी से जुड़ल और शब्दावली सुनले बावन, जैसे कि कबड्डी कबड्डी, तुर देम हड्डी, आम छू, कौड़ी बादाम छू। ई सब जौन बाटे कबड्डी में जौन प्रयोग होखेला ये शब्दन के प्रयोग बाटे। और ई एगो कहानी के बढ़िया अंत बन जात बाटे, ठीक बा। ए कहानी के पढ़ लिहो काहे से कि ई कहानी भी बहुत इंपॉर्टेंट बा, क्वेश्चन एकरा से बहुत बनेला। अगर हमनी के निष्कर्ष देखल जाओ एकर
पूरा जितना हमनी के बात की जाओ निचोड़ देखल जाओ, निष्कर्ष देखल जाओ तो कहानी के विषय खुद कबड्डी शीर्षक से साफ बा। यानी कहानी में का हुई शीर्षक से साफ हो जाता, शीर्षक माने नाम से साफ हो जाता कि कबड्डी के बारे में बात हुई। फिल्म देखला के बाद बच्चा कबड्डी के बारे में उत्सुक हो जात बाड़े आ शिक्षक लोग कबड्डी के इतिहास आ नियम से अवगत करावत बाड़े। ई कहानी सरल भाषा, स्वाभाविक संवाद और जीवंत पात्रन से पाठकन यानी पढ़े वाला के अपना ओर खींचे में सफलता बा। ठीक बा। ई कहानी की जौन ई सब सरल भाषा बा, स्वाभाविक संवाद बा, जीवंत पात्रन बाड़ी सन यानी जीवंत पात्र बा जौन ई सब का करता कि जौन पढ़े वाला व्यक्ति बा ओकरा के अपना तरफ खींचे में सक्षम बा, यानी उ पढ़े वाला एकरा से बोर ना हुई। जौन ई कहानी के व्यक्ति पढ़ता ओकरा तक कबड्डी के ज्ञान पहुँचावल जौन उद्देश्य बा ई पूरा होता। तो एजा उहे लिखल गइल बा कि कबड्डी के ज्ञान के पाठक तक पहुँचावे के उद्देश्य भी सफलतापूर्वक पूरा हो जात बा। तो ई हमनी के रहे अध्याय 14 कबड्डी जौन की हटे ये एगो कहानी है और एकर हमनी के का करल जा समीक्षा करल जा। तो दू को हम समीक्षा करके बता देनी, एगो बाइन कहानी के समीक्षा कर देनी, एगो कबड्डी के समीक्षा कर देनी। तो ई 5-5 नंबर के क्वेश्चन पूछेला तो तू ए दोनों में से कोनो एगो आंसर दे सकेला। और ए वीडियो के हमनी के लास्ट परिचय देख लियल जाओ जौन की जगलाल चौधरी के परिचय बा, बहुत इंपॉर्टेंट बा परीक्षा के दृष्टि से। तो एकरा के देख लिया जाओ। तो जगलाल चौधरी के जन्म 5 फरवरी 1895 में गरखा गांव जौन की सारण जिला बाटे बिहार में भइल है। ठीक बा। उनकर माता पिता के नाम का रहे मूसन चौधरी और तेतरी देवी रहे। उनकर परिवार गरीब रहे आ ताड़ी बेच के गुजारा करत रहे। गरीबो होखला के बावजूद उनकर बाबूजी उनका के पढ़ावे के फैसला कइले। चौधरी जी तेज रहले पढ़े में आ मिडिल परीक्षा में छात्रवृत्ति से पास कइले। अगर यहाँ के शिक्षा के बात कल जाओ तो मैट्रिक जौन भइल है जिला स्कूल छपरा से भइल है और पटना से इंटर भइल है और कलकत्ता से मेडिकल के पढ़ाई कइले रहन जौन की छोड़ देलन। ठीक बा। आधे अधूरा रह गइल है। मैट्रिक में उ पूरा जिला में पहला स्थान पे रहले। कलकत्ता मेडिकल कॉलेज में दाखिला लेले लेकिन सामाजिक भेदभाव के चलते उनका अनशन करे के पड़ल। और जगलाल चौधरी जी सामाजिक बुराई जैसे कि अछूत, निषेध, जातिवाद के खिलाफ लड़त रहले। निषेध कहे का मतलब कि जौन छोट जात रहत रह काम के निषेध कर दिहल जात रहे छोट जात होके के वजह से। ठीक बा। तो एकरा खिलाफ ई लड़त रहन। चौधरी जी गांधीवादी विचार से प्रभावित होके 1921 में मेडिकल के पढ़ाई छोड़ देले रहलन और स्वतंत्रता संग्राम में डूब गइले। ठीक बा। यानी ओकरा में उ भाग ले लेले और कई गो आंदोलन में भाग लिहले आ जेल भी चल गइले। 1937 में कांग्रेस के टिकट पर चुनाव लड़ले और कुर्सेला जौन स्टेट बा ओ जाके जमींदार के हरा देले। चुनाव के बाद उ श्री कृष्ण सिंह के नेतृत्व में जौन सरकार रहे ओकरा में मंत्री बनल रहले। ठीक बा। इनकर मौत यानी इनकर मृत्यु जौन भइल है 9 मई 1975 में भइल है। और अंत में हमनी के लिखल जाए कि जगलाल चौधरी एगो प्रेरणादायक व्यक्ति रहलन जे देश समाज के सेवा में अपन जीवन समर्पित कर देले। उ सादगी, सिद्धांत आ ईमानदारी खातिर जानल जात रहले। यानी उ अपन सादगी और जौन सिद्धांत होखेला ओकरा के छोड़त ना रहन और बहुत ईमानदार व्यक्ति रहन। तो ई रहल हमनी के जगलाल चौधरी के जीवन परिचय। ठीक बा। थोड़ा सा एकरा के देखला हमनी के जरूरी अध्याय कौन बाटे। क्वेश्चन सबसे ज्यादा हमनी के कौन कौन पार्ट से पूछेला वही आधार पर हम पाठ के चुन ले बानी। 4 गो पाठ हमनी के सबसे ज्यादा इम्पोर्टेंट बा जौन की भारत रत्न भीमराव अंबेडकर, सगरे जहान भोजपुरिया, फतेह बहादुर शाही और कबड्डी जौन ई 4 गो पाठ बा ई बहुत जरूरी बा। तो एक बार एग्जाम देवे से पहले एकरा के बढ़िया से पढ़ लेवे के बा। तो ये वीडियो में आज इतना ही। मिलल अगला वीडियो में ऐसे ही कोई नया मजेदार वीडियो के साथ। तब तक खातिर पढ़त रह लोग और एग्जाम के तैयारी करत रह लोग। धन्यवाद।